আসার পর অ্যাপোলোর সাথে, অ্যাপোলো হসপিটালের সাথে আমাদের এমওইউ হয়, টেলিমেডিসিন, টেলি ইমার্জেন্সি এবং MMU, mobile medical unit পরিষেবা চালু করার জন্যে। আমরা আগে একটা mobile medical unit চালু করেছি, সারা ত্রিপুরা ঘুরে ঘুরে প্রায় 1000-এর উপরে হেলথ ক্যাম্প করেছে। হিউজ ওইটা সাড়া পড়েছে এবং হিউজ মানুষ বেনিফিট পেয়েছে। মহারাজার ড্রিম, ওনার স্বপ্ন হচ্ছে অ্যাপোলোর মতো বেস্ট, ভারতের বেস্ট হসপিটালের ডাক্তারদের চিকিৎসা আমাদের এডিসি এলাকাতে, আমাদের তিপ্রাসারা যারা ভেতরে আছেন, তারা উপকৃত হন, তারা পরিষেবা পান। এর জন্য আমরা আরও পাঁচটা mobile medical unit আমরা ক্রয় করেছি। ইদানিং 12 তারিখে টুইকর্ম সাউথ ত্রিপুরাতে আমরা সাউথ জোনের জন্য আমরা হ্যান্ড ওভার করে দিয়ে আসলাম। 13 তারিখে আরেকটা এমএমইউ আমরা নর্থ ত্রিপুরা এবং ঊনকোটি ত্রিপুরার জন্য নর্থ ডিস্ট্রিক্টে আমরা দিয়ে আসলাম। আজকে তিনটা mobile medical unit আমরা মহারাজার হাত ধরে আমরা ফ্ল্যাগ অফ করে দেব। একটা যাবে গোমতী জোনাল, আরেকটা যাবে খোয়াই জোনাল, আরেকটা যাবে আপনার ধলাই জোনাল। তো এখানে উপস্থিত আছেন আমাদের মহারাজা, আমাদের chief executive member, আমাদের executive member education, PWD, আরও আমাদের পার্টির এআরসিসি মেম্বার আছেন বিজয় রাংখল স্যার, আরও আছেন এমডিসি উমা শঙ্কর দেববর্মা, এমডিসি ধীরেন্দ্র দেববর্মা, এমডিসি দেবজিৎ ত্রিপুরা, আমাদের পিও সাহেব ডক্টর পার্থ দেববর্মা, অ্যাপোলো থেকে আমার জিতেন্দ্র সিং প্রজেক্ট, এখানে প্রজেক্ট ম্যানেজার পেছনে দাঁড়িয়ে আছেন, আরেক অ্যাপোলো থেকে নরেশ বাবু এখানে দাঁড়িয়ে আছেন। মহারাজা এই উদ্দেশ্যে একটু আমাদের সামনে বক্তব্য রাখবেন। जब हम लोग एडीसी में पावर में आए थे, तो चिकित्सा, हेल्थ एक बड़ा इशू था। सब लोग कहते हैं कि फंड्स कहाँ है, फंड्स कहाँ है, लेकिन हमने फंड्स निकाल के अपोलो के संग टाई अप किया। आज आप खैरिंगबार हॉस्पिटल में अपोलो का एक यूनिट देखेंगे, जहाँ में ऑलमोस्ट 1800 लोगों को ट्रीटमेंट दिया गया है अभी तक। उसके बाद हमने बात किया कि एक हॉस्पिटल में गरीब गरीब लोग बाहर से आ रहे हैं, बहुत लोगों के पास बहुत कष्ट होता है क्योंकि आसपास रहने का जगह नहीं, हॉस्पिटल में जगह कम है। तो हमने सोचा कि स्पेशली उस गांव में जहाँ में हम लोग के लोगों के पास बहुत प्रॉब्लम है, कष्ट है, कठिनाइयाँ हैं, क्यों नहीं mobile medical unit start किया जाए। तो हमने अपोलो को ये काम दिया और अगर आप देखेंगे इसके बाद तो इस medical mobile unit सिर्फ ये नहीं है कि एम्बुलेंस है और एम्बुलेंस को गरीब को या कमज़ोर को या मरीज़ को हॉस्पिटल लाया जाए। इसके अंदर सब इंटरनेशनल और well known medical labs जैसे हैं, इक्विपमेंट्स है कि बहुत लोगों को वहीं में, गांव में ही जाकर डॉक्टर है इसके अंदर, एक नर्स है, तो ये गांव में ही जाकर लोगों को ट्रीटमेंट किया जाए, बेसिक मेडिसिन दिया जाए। कहीं में अगर डायग्नोस्टिक्स है, तो अगर कहीं में कुछ प्रॉब्लम है, तो गांव में ही उनका इलाज किया जाए। क्योंकि बहुत लोग गांव से शहर आने में डरते हैं, घबराते हैं। रास्ता दूर है, जगह दूर है, अनजान जगह है। तो हमको लगा कि ये इसमें आई टेस्टिंग भी है, इसमें early detection of cancer भी है, इसमें अगर NCD। हाँ, NCD है, इसमें हम लोग ECG करते हैं। तो क्या है कि ये एक छोटा तरीका है कि लोग अपने ही जगह में, अपने ही आराम में उनका ट्रीटमेंट हो। पहले हमने एक mobile medical unit से स्टार्ट किया था, तब हमें लगा कि एक medical mobile unit, एक डॉक्टर के साथ पूरा त्रिपुरा घूमना मुश्किल होगा, क्योंकि हमारे पास हजार हजार लोग आए, हमने कैंप्स किए। तो उसके बाद हमने बात करके और पांच हमने ऑर्डर किए। दो उस दिन हमने शिकारीबाड़ी और नहीं, नॉर्थ त्रिपुरा। नॉर्थ त्रिपुरा में और त्रिकोरमा में हमने दे दिया। आज हम तीन और दे रहे हैं। मुझे पर्सनली बहुत अच्छा लग रहा है कि ढलाई में आ रहा है, क्योंकि ढलाई में बहुत ज़्यादा ये प्रॉब्लम है। साउथ में है, ख्वाई में हमने किया है और पांच गोमती में किया है। तो ऐसा करके पांच जगह में हमने ये medical mobile units किए हैं। अगर हम पावर में आएंगे तो हम पांच क्या, हम इसको 15 कर देंगे। लेकिन इम्पोर्टेंट बात यह है कि अब हम लोग हेल्थ को हल्का नहीं ले रहे हैं और हमने अपोलो से टाई अप किया है। अपोलो को सब जानते हैं कि this is the best in India। उनका क्वालिटी, उनका service best in India है और इन्होंने जो एम्प्लॉयमेंट भी किया है अपोलो ने, वो 100% हमारे लोकल्स को किया है। तो इसमें हमारा एम्प्लॉयमेंट भी बढ़ा है और हमारा प्रेजेंस भी बढ़ा है। इससे पहले एडीसी का सरकार ने, कोई भी सरकार ने ऐसा काम नहीं किया था। ये one of its kind है। लेकिन लोगों को हमारे बारे कंप्लेन करना है, लोगों को हमारे बारे आंदोलन करना है, करने दीजिए। जब इस medical mobile unit से एक आदमी का भी, एक औरत का भी जीवन बच जाता है ना, ऊपर से आशीर्वाद आता है। हम लोगों का जिंदगी अच्छा करने की कोशिश कर रहे हैं, दूसरे लोगों को सिर्फ राजनीति में। Chwng haphango ADC o phaimani yagulo bubagrani imang wngkha Tiprasa rokno Apollo hai India ni best hospital ni doctor rok bai sak nairimung khairinani. Aboni bagwi chwng Apollo bai tie up khaikha, norok saimano chwng MMU khaikha Apollo rok bai telemedicine, tele emergency tei MMU mobile medical unit. Thangnai chwng kaisa mobile medical unit khaimani. Sara Tripura ADC amchai amchai kitingwi health camp khaimani, prai 1500 hai spot o chwng health camp khaikha. Huge response, kwbangma lukurok chajakha. Kaisa chikonsa hospital guri tongma hai, kaisa pharmacy guri tongma hai khe. Abono naharwi bubagra abono belai kheno khatungjagwi obo to belai samungo nangnai. Tai kaiba nwng paiphirdi hai hinwi chwng tai kaiba gari paikha, tai kaiba MMU chwng swnamkha. 12 tarikh o chwng Twikormo o South Zone ni bagwi kaisa exclusively South Zone ni bagwi. 13 tarikh o chwng North Zone bai Unakoti Zone ni bagwi khungsa rikha. Tabuk tei khungtham chwng yakarwi rohorkha, abo wngkha Khowai Zone ni bagwi kaisa, Dhalai Zone ni bagwi kaisa, Gumoti Zone ni bagwi kaisa. Hinkhe agini je kaisa tongnai, abo wngkha Sipaijala bai West Zone o guri guri bo health camp khainai. Oro breast cancer, mokol screening khaijagwi mano, ECG khaijagwi mano, blood test theke arambo khlai NCD kwbangma obo hai je test khaina thangkha hinkhe khoroksa khoroksani 3 theke 4 hajar nango oro je test wngnai. Kintu ADC ni MMU free, Apollo ni doctor rok, Apollo ni staff free check up khainai, even medicine also free. Bubagra tabo sao mokol je eye testing. Eye testing wngnai, eye testing khaiwi je power borokni chwng mannai, komjuri mannai, aborokno bubagra sao ADC ni hoiteno free chosma bo haino chwng bakjaknai hai hinwi. Bwswk jora, bwswk khorcha thangkha, tabuk bwswk jora gari paikha? Tabuk bwswk jora, bwswk, prai 1 crore 90 lakh hai. 90 lakhs with the cars.